सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हौं कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। सुबह के समय खाना पीना के तैयारी हो चुके रहिस हे, ओखर बाद फिर बारी आइस हे चटनी बनाए के। तो सबसे लास्ट में ये काम करत हौं, अउ माछी मन दिखत होही, तो अभी सावन म रहिथे माछी, तो बैठे मत कहिके हाथ म हकालत हौं माछी ला। अउ फिर देखो, हाथ म ही मैं बनात हौं चटनी। वैसे तो सिल म भी अच्छा लगथे, लेकिन ये वाले चटनी हाथ म भी बन जाथे। बस लहसुन ला घिस लिए हौं, ओकर बाद फिर लहसुन, मिर्ची, नमक मिक्स करके उबले हुए आलू ला फिर हाथ से रमंज लिए हौं, मैश कर दिए हौं, है ना। तो फिर ऐसे बन गे हमर आलू के चटनी। फिर खाएन पिएन, फिर मिलथन आप मन से शाम को। ए चिंटू, कहाँ है बेटा? हमन आए हैं रिवर व्यू के पास मोमोज खाए। अभी शाम के समय 6, 6:30 या 6:45। 7 बजे जी। चालू हो चुके, देख सकते हो, दिखा दे, इतना सुंदर दिखा है। वो साइड में दिखा ना। वो साइड को दिखा। और अब दिखा दो मौसम को। मौसम, मौसम। दिखा दे मोमोज ला। ए भाई, ये मोमोज बनाते हैं। क्या गोलू? चिंटू बोला था, मैंने बहुत दिन हो गया मोमोज नहीं खाया। ये नानू के। बहुत दिन हो गया मैंने मोमोज अरे चिंटू और मम्मी का। बहुत बहुत दिन में खिला दिया करो। गरम थोड़ी है। बोला इतने जो आए हैं, थोड़ा सा खा का थोड़ा एक्स्ट्रा नहीं हुआ। ये ना फिर तक वहाँ पे ही वाला लीगल है। ये दिख रहा है स्टोव एक ठो। चिंटू के। देखो, देखो, देखो। आज भी। करता कहाँ बात है? किसी के बाप का नहीं। खेलन देना, हम तो कुछ नहीं जाए, रोड। अरे, ऐसा कोई बात नहीं है। भाग गई थी। मस्त दिखत थी, लेकिन है ना, आराम से लेना, आराम से एकदम। अगर तुम एक मिनट। शक्कर याद दिलाहा ना, शक्कर लेना है। तो अभी चाय आए है मेरा, तो मोला चाय पिए के मन लगत है, मैं चाय पीहूँ। यही मेर बैठे हैं, नहीं देवती नहीं गए हवन। ओती नहीं गए, नहीं मेर बैठे हैं। काल घटा कइसे तइसना छाए हुए है अभी। ये देख। हाँ। ये उल्टा। बहुत सुंदर दिखत ना। आसमान क्या सुंदर दिखत है। चाय रेडी। अंदर में आगी जलत हे। नींबू सेंधा नमक डाले हे का? फेरो। ए, नानू छुप गए। हैं? चिंटू बेटा, ये बता, आजा। गरम है, गरम है। नीचे चोंच में। देखना, ठीक हो जाएगा। क्या मस्त दिखत घटा, लेकिन यार, सुंदर सुंदर हसीना बड़ी सुंदर। ये चाय के टेस्ट कैसने है, बता? कैसे? वो चॉकलेट आथे नहीं? का चॉकलेट? का नाम है, पल्स वाले? हाँ। सेम वही टेस्ट है। बहुत अच्छा लगता है लेकिन वाला भी। तो अरे तो ये ना, ये तो है, का बोलथे वाला, नींबू। लाल चाय में नींबू और सेंधा नमक सेंधा नमक डाल दे। ठीक है, यूनिक कुछ नया नया ट्राई करना चाहिए, है ना? अब सीखते हैं, हमू घर में बना के देखबो, है ना? इसने बनथे। और साहब चाय पिए आए हैं, तो घर में नहीं बनावे का? ऐसना नहीं मिठाय कि ना? आपकी बीवी चाय नहीं बनाती? थोड़ा सा नींबू, सेंधा नमक, मौसम भी तो ठीक है। वाह यार, क्या दिखत है नजारा, व्यू देखो। क्या बेटा? टिंग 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 टिंग, चाय पिएंगे हम तो, चाय पिएंगे। चाय पिएंगे। संगवारी हो, अभी हमन जात हन घर। अउ एक बात बोलना चाहत हूँ, मैं बोलना चाहत हूँ कि जैसे बाहर में हमन ला कुछ भी चीज़ खाए पिए बर रहिथे, जैसे मूड हो जाथे कुछ खाए के, तो कुछ सोचन नहीं कि कतका के खाना है, है ना? हर चीज़ तो वैसे भी महंगा हो ही गई है, तो 100 रुपया के भी कभी कभी खा लेथन, कभी कभी 50 के, 60 के, 70 के, जितना भी हमन खाथन, है ना, ये नहीं सोचन कि इतना महंगा है, खा लेथन बस। और अब टमाटर ह 80 रुपया भी किलो जैसे रही या फिर 100 रुपया, अभी तो जैसे 140 रुपया चलत है टमाटर के किलो, तो हो जाथे हमर बर बहुत महंगा, है ना। ओला ले हंसत रहेन अभी, जैसे कि 80 रुपया के खाए हैं ना हमन ह, तो उतना बहुत महंगा रहिस हे, है ना। तो अगर टमाटर के किलो पूछे जाए तो फिर वो बहुत महंगा हो गया। चलो घर जाके मिलते हैं। तो अभी हमन आ चुके हैं गाड़ी के पास में, अब घूम घाम डरेन, है ना। अभी रील्स बनात रहे संगवारी हो, तेखर बर यही मन जज बने रहिसे हमर बर, तुमन ऐसे नहीं करे है, ऐसे करा, वैसे करा। अउ अपन मन बनाथे ता। हम बनावे नहीं करत। हाँ। बताओ। वो मन ला आबे नहीं करे, आबे नहीं करे। हमला तो थोड़ा बहुत आ भी जाथे, लेकिन हमला बिल्कुल भी नहीं आए, मतलब। देख ना, वो हमें सिखावत हे। अउ तो कन कर लेवत हन, नहीं। ले चला भाई। अब कुछ चुप, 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 चुप। मत पूछ जीतू। एतके ठीक है, अब मत पूछ आगे। अब चल, भात खाओ, भूख लगा है। टमाटर ले देबे, चल 1 किलो। बता। महंगा है कह दे। इतने का? वो किसे? आधा किलो बस ले संगवारी हो। तो अब चार खा ले, दू डाल, किसे का दिक्कत? चलो ठीक है, हो गया हंसी मजाक। रात के सीटी नहीं बजाए के थे, मैं सीटी बजा देखावा नोनी होवा। ए मेर हमर मीटिंग चलत हे, वैसने आए बाय बैठे बैठे हन नाइट, मतलब अपन घरे में हन, तो जैसना पाए तैसना पहिरे हन। और पता है जीतू कपड़ा मैं पहिर लेता हूँ, आज जीतू वही पहिर के कहिसे, चिंटू लगा कहिसे, आप मम्मी का कपड़ा क्यों पहन लिया? तो ना बहुत गर्मी लगत हे घर अंदर, तो हमन बना ले रहे ना। हाँ, हाँ, ओकर आवाज आए लगी चिंटू के। तो हमन ह ओती रूम हे, हवा जात हे घर के अंदर और लाइट वाइट बंद करके ए मेरा बैठे हन। ए देख लो, पार्टी वार्टी नहीं हो रही है भैया, बस ऐसने बैठे बैठे हवा पार्टी होते। कुछ कुछ गोठियावत हन। हवा देते। मैं काम हाँ, ओ वाले दुख सुख गोठियात हन। रात दिन के काम का जिंदगी हो गए कुछ। का बताओ बहिनी, मोर जोड़ी निचट गोखी वो। तो संगवारी बैठे बैठे इसने गपियात हन। ये गाना सुनथे गा, अब्बड़ गाना सुनथे गा, एकदम इमोशनल, इमोशनल। मैं कही था इसने, हाँ, मैं नहीं सुना। मैं बस ना, हाँ, जेन गाना सुन के डांस करे के मन लगा, वही गाना ला सुन, हन तराना। हाँ। हाँ। तो अब इतके गोठियाई। का का साग खाए बताओ? भिंडी। भिंडी। तैं ह? हमन ह झुनगा आलू बड़ी। तैं? मैं खाबे नहीं करना। उपास है बेचारी। तो वो बचे तेल जा खा लेबे। खाबे तोर बर, हाँ। तोर पुरता। पानी ह टिपिर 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 छिनकत हे। ये दे दे, कनकट्टा है। मेरे इतना मस्त हवा आथे, देखो राही के बाल उड़त होही हवा में। ओ दे देख, पता चलत हे मोरो बुलबुल देती बर निकले तेन। सुनहरी शाम है क्या? सागर जी। बादल है या चांद की रात, जुल्फ घनेरी शाम है क्या? सागर जैसी बता तेरा नाम है क्या? T D D. अच्छा लगता है। और पिक्चर भी बहुत अच्छा है, है ना? सागर नाम तो है ना पिक्चर के। अच्छा लगथे। मजा आ गिस गाना गाए में, बहुत दिन के बाद ये गाना गाए हूँ। अउ का प्लानिंग है यार, कुछ प्लान बनावा। चलो आज कुछ तूफानी करते हैं आधी रात को। चलो बिही खाए जाबो। बिही चुराना is तूफानी और खाना is not तूफानी यार भाभी। अरे ऐसना पानी बादर में रात के अंधियार में ओती जाना ही तूफानी है, मत कराना। वैसे भी बिही तो खाए के कुछ यूनिक बना के खाए के मन करत मोला। बता। अभीच्चे खा के बैठिस हे, खाए के मन लागत है ना। Because I am foodie. हाँ, मौसम तो वैसे। मस्त हवा आथे, हवा आथे ना, तहन तराना नानू भूले। हाँ। एक तो सही में हवा इतना अच्छा लगत है ना कि सब समझ सकते हो, है ना? अब बिलासपुर में तो अभी पानी के नाम में अभी कुछ नहीं है ना रहे, पानी वानी नहीं गिरत है। और बादर देखबे ना मौसम ला, तो एकदम अभीच्चे गिरने वाला। मैं कई पइत बोले हंव नानू, कतना बादर कर दे, पानी गिर दी, चला चला कहिके। अब भाई, गिरिस नहीं ज्यादा। पानी में सूखिस कि नहीं गद्दा? कहाँ कुछ पानी गिर? का भैया का हाथ पीठ लगी ऊपर ऐसे।